ओम प्रकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम श्रद्धायै नमः। ओम विभूत्यै नमः। ओम सुरभ्यै नमः। ओम परमात्मिकायै नमः। ओम वाचे नमः। ओम पद्मलयायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम शुचये नमः। ओम स्वाहायै नमः। ओम स्वधायै नमः। ओम सुधायै नमः। ओम धन्यायै नमः। ओम हिरण्मये नमः। ओम लक्ष्म्ये नमः। ओम नित्यपुष्टाये नमः। ओम विभावर्ये नमः। ओम आदित्यै नमः। ओम दित्यै नमः। ओम दीपाये नमः। ओम वसुधाये नमः। ओम वसुधारण्ये नमः। ओम कमलाये नमः। ओम कान्ताये नमः। ओम कामाक्ष्ये नमः। ओम क्षीरोदसंभवाये नमः। ओम अनुग्रहप्रदाये नमः। ओम बुद्धये नमः। ओम अनघाये नमः। ओम हरिवल्लभाये नमः। ओम अशोकाये नमः। ओम अमृताये नमः। ओम दीप्ताये नमः। ओम लोकशोकविनाशिन्ये नमः। ओम धर्मनिलयाये नमः। ओम करुणाये नमः। ओम लोकमात्रे नमः। ओम पद्मप्रियाये नमः। ओम पद्महस्ताये नमः। ओम पद्माक्ष्ये नमः। ओम पद्मसुन्दर्ये नमः। ओम पद्मोद्भवाये नमः। ओम पद्ममुख्ये नमः। ओम पद्मनाभप्रियाये नमः। ओम रमाये नमः। ओम पद्ममालाधराय नमः। ओम देव्यै नमः। ओम पद्मिन्यै नमः। ओम पद्मगन्धिन्यै नमः। ओम पुण्डगन्धाय नमः। ओम सुप्रसन्नाय नमः। ओम प्रसादाभिमुख्ये नमः। ओम प्रभायै नमः। ओम चन्द्रवदनाय नमः। ओम चन्द्रायै नमः। ओम चन्द्रसहोदर्ये नमः। ओम चतुर्भुजाय नमः। ओम चन्द्ररूपाय नमः। ओम इन्दिराय नमः। ओम इन्दुशीतलाय नमः। ओम जनन्ये नमः। ओम पुष्ट्यै नमः। ओम शिवायै नमः। ओम शिवकर्ये नमः। ओम सत्याय नमः। ओम विमलायै नमः। ओम विश्वजनन्ये नमः। ओम तुष्ट्यै नमः। ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः। ओम प्रीतिपुष्करिण्ये नमः। ओम शान्तायै नमः। ओम शुक्लमाल्याम्बराय नमः। ओम श्रिये नमः। ओम भास्कर्ये नमः। ओम बिल्वनिलयाय नमः। ओम वरारोहाय नमः। ओम यशस्विन्ये नमः। वसुधराय नमः। ओम उदारागाय नमः। ओम हरिण्ये नमः। ओम हेममालिन्ये नमः। ओम धनधानकर्ये नमः। ओम सिद्धाय नमः। ओम स्त्रैणसौम्याय नमः। ओम सुप्रदाय नमः। ओम नृपेशमगतानन्दाय नमः। ओम वरलक्ष्म्ये नमः। ओम वसुप्रदाय नमः। ओम शुभायै नमः। ओम हिरण्यप्रकाराय नमः। ओम समुद्रतनयाय नमः। ओम जयाय नमः। ओम मंगलादेव्यै नमः। ओम विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः। ओम विष्णुपत्न्ये नमः। ओम प्रसन्नाक्षे नमः। ओम नारायणसमाश्रिताय नमः। ओम दारिद्र्यध्वंसिन्ये नमः। ओम देव्यै नमः। ओम सर्वोपद्रववारण्ये नमः। ओम नवदुर्गायै नमः। ओम महाकाल्ये नमः। ओम ब्रह्मा विष्णु शिवात्मिकाय नमः। ओम त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः। ओम भुवनेश्वर्ये नमः। ओम प्रकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम श्रद्धायै नमः। ओम विभूत्यै नमः। ओम सुरभ्यै नमः। ओम परमात्मिकायै नमः। ओम वाचे नमः। ओम पद्मलयायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम शुचये नमः। ओम स्वाहायै नमः। ओम स्वधायै नमः। ओम सुधायै नमः। ओम धन्यायै नमः। ओम हिरण्मये नमः। ओम लक्ष्म्ये नमः। ओम नित्यपुष्टाये नमः। ओम विभावर्ये नमः। ओम आदित्यै नमः। ओम दित्यै नमः। ओम दीपाये नमः। ओम वसुधाये नमः। ओम वसुधारण्ये नमः। ओम कमलाये नमः। ओम कान्ताये नमः। ओम कामाक्ष्ये नमः। ओम क्षीरोदसंभवाये नमः। ओम अनुग्रहप्रदाये नमः। ओम बुद्धये नमः। ओम अनघाये नमः। ओम हरिवल्लभाये नमः। ओम अशोकाये नमः। ओम अमृताये नमः। ओम दीप्ताये नमः। ओम लोकशोकविनाशिन्ये नमः। ओम धर्मनिलयाये नमः। ओम करुणाये नमः। ओम लोकमात्रे नमः। ओम पद्मप्रियाये नमः। ओम पद्महस्ताये नमः। ओम पद्माक्ष्ये नमः। ओम पद्मसुन्दर्ये नमः। ओम पद्मोद्भवाये नमः। ओम पद्ममुख्ये नमः। ओम पद्मनाभप्रियाये नमः। ओम रमाये नमः। ओम
ఓం పద్మమాలాధరాయ నమః ఓం దేవ్యై నమః ఓం పద్మిన్యై నమః ఓం పద్మగంధిన్యై నమః ఓం పుండగంధాయ నమః ఓం సుప్రసన్నాయ నమః ఓం ప్రసాదాభిముఖ్యై నమః ఓం ప్రభాయై నమః ఓం చంద్రవదనాయ నమః ఓం చంద్రాయ నమః ఓం చంద్రసహోదర్యై నమః ఓం చతుర్భుజాయ నమః ఓం చంద్రరూపాయ నమః ఓం ఇందిరాయ నమః ఓం ఇందుశీతలాయ నమః ఓం ఆహ్లాదజనన్యై నమః ఓం పుష్ట్యై నమః ఓం శివాయ నమః ఓం శివకర్యై నమః ఓం సత్యాయ నమః ఓం విమలాయ నమః ఓం విశ్వజనన్యై నమః ఓం తుష్ట్యై నమః ఓం దారిద్ర్యనాశిన్యై నమః ఓం ప్రీతిపుష్కరిణ్యై నమః ఓం శాంతాయ నమః ఓం శుక్లమాల్యాంబరాయ నమః ఓం శ్రియై నమః ఓం భాస్కర్యై నమః ఓం బిల్వనిలయాయ నమః ఓం వరారోహాయ నమః ఓం యశస్విన్యై నమః వసుధరాయ నమః ఓం ఉదారాగాయ నమః ఓం హరణ్యై నమః ఓం హేమమాలిన్యై నమః ఓం ధనదానకర్యై నమః ఓం సిద్ధాయ నమః ఓం శ్రయణసౌమ్యాయ నమః ఓం సుప్రదాయ నమః ఓం నృవేశమగతానందాయ నమః ఓం వరలక్ష్మ్యై నమః ఓం వసుప్రదాయ నమః ఓం శుభాయై నమః ఓం హిరణ్యప్రకారాయ నమః ఓం సముద్రతనయాయ నమః ఓం జయాయ నమః ఓం మంగళాదేవ్యై నమః ఓం విష్ణువక్షస్థలస్థితాయ నమః ఓం విష్ణుపత్న్యై నమః ఓం ప్రసన్నాక్షై నమః ఓం నారాయణసమాశ్రితాయ నమః ఓం దారిద్ర్యధ్వంసిన్యై నమః ఓం దేవ్యై నమః ఓం సర్వోపద్రవవారణ్యై నమః ఓం నవదుర్గాయై నమః ఓం మహాకాళ్యై నమః ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయ నమః ఓం త్రికాలజ్ఞానసంపన్నాయ నమః ఓం భువనేశ్వర్యై నమః ఓం ప్రకృత్యై నమః ఓం వికృత్యై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం సర్వభూతహితప్రదాయై నమః ఓం శ్రద్ధాయై నమః ఓం విభూత్యై నమః ఓం సురభ్యై నమః ఓం పరమాత్మికాయై నమః ఓం వాచే నమః ఓం పద్మలయాయై నమః ఓం పద్మాయై నమః ఓం శుచయై నమః ఓం స్వాహాయై నమః ఓం స్వధాయై నమః ఓం సుధాయై నమః ఓం ధన్యాయై నమః ఓం హిరణ్మయై నమః ఓం లక్ష్మ్యై నమః ఓం నిత్యపుష్టాయై నమః ఓం విభావర్యై నమః ఓం ఆదిత్యై నమః ఓం దిత్యై నమః ఓం దీపాయై నమః ఓం వసుధాయై నమః ఓం వసుధారణ్యై నమః ఓం కమలాయై నమః ఓం కాంతాయై నమః ఓం కామాక్షై నమః ఓం క్షీరోదసంభవాయై నమః ఓం అనుగ్రహప్రదాయై నమః ఓం బుద్ధయై నమః ఓం అనఘాయై నమః ఓం హరివల్లభాయై నమః ఓం అశోకాయై నమః ఓం అమృతాయై నమః ఓం దీప్తాయై నమః ఓం లోకశోకవినాశిన్యై నమః ఓం ధర్మనిలయాయై నమః ఓం కరుణాయై నమః ఓం లోకమాత్రే నమః ఓం పద్మప్రియాయై నమః ఓం పద్మహస్తాయై నమః ఓం పద్మాక్షై నమః ఓం పద్మసుందర్యై నమః ఓం పద్మోద్భవాయై నమః ఓం పద్మముఖ్యై నమః ఓం పద్మనాభప్రియాయై నమః ఓం రమాయై నమః ఓం పద్మమాలాధరాయ నమః ఓం దేవ్యై నమః ఓం పద్మిన్యై నమః ఓం పద్మగంధిన్యై నమః ఓం పుండగంధాయ నమః ఓం సుప్రసన్నాయ నమః ఓం ప్రసాదాభిముఖ్యై నమః ఓం ప్రభాయై నమః ఓం చంద్రవదనాయ నమః ఓం చంద్రాయ నమః ఓం చంద్రసహోదర్యై నమః ఓం చతుర్భుజాయ నమః ఓం చంద్రరూపాయ నమః ఓం ఇందిరాయ నమః ఓం ఇందుశీతలాయ నమః ఓం ఆహ్లాదజనన్యై నమః ఓం పుష్ట్యై నమః ఓం శివాయ నమః ఓం శివకర్యై నమః ఓం సత్యాయ నమః ఓం విమలాయ నమః ఓం విశ్వజనన్యై నమః ఓం తుష్ట్యై నమః ఓం దారిద్ర్యనాశిన్యై నమః ఓం ప్రీతిపుష్కరిణ్యై నమః ఓం శాంతాయ నమః ఓం శుక్లమాల్యాంబరాయ నమః ఓం శ్రియై నమః ఓం భాస్కర్యై నమః ఓం బిల్వనిలయాయ నమః ఓం వరారోహాయ నమః ఓం యశస్విన్యై నమః వసుధరాయ నమః ఓం ఉదారాగాయ నమః ఓం హరణ్యై నమః ఓం హేమమాలిన్యై నమః ఓం ధనదానకర్యై నమః ఓం సిద్ధాయ నమః ఓం శ్రయణసౌమ్యాయ నమః ఓం సుప్రదాయ నమః ఓం నృవేశమగతానందాయ నమః ఓం వరలక్ష్మ్యై నమః ఓం వసుప్రదాయ నమః ఓం శుభాయై నమః ఓం హిరణ్యప్రకారాయ నమః ఓం సముద్రతనయాయ నమః ఓం జయాయ నమః ఓం మంగళ
मंगलादेव्यै नमः। ओम विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ओम विष्णुपत्न्यै नमः। ओम प्रसन्नाक्षे नमः। ओम नारायणसमाश्रितायै नमः। ओम दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ओम देव्यै नमः। ओम सर्वोपद्रववारण्यै नमः। ओम नवदुर्गायै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम ब्रह्मा विष्णु शिवात्मिकायै नमः। ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ओम भुवनेश्वर्यै नमः। ओम प्रकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम श्रद्धायै नमः। ओम विभूत्यै नमः। ओम सुरभ्यै नमः। ओम परमात्मिकायै नमः। ओम वाचे नमः। ओम पद्मलयायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम शुचये नमः। ओम स्वाहायै नमः। ओम स्वधायै नमः। ओम सुधायै नमः। ओम धन्यायै नमः। ओम हिरण्मये नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम नित्यपुष्टायै नमः। ओम विभावर्ये नमः। ओम आदित्यै नमः। ओम दित्यै नमः। ओम दीपायै नमः। ओम वसुधायै नमः। ओम वसुधारण्यै नमः। ओम कमलायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामाक्ष्यै नमः। ओम क्षीरोदसंभवायै नमः। ओम अनुग्रहप्रदायै नमः। ओम बुद्धये नमः। ओम अनघायै नमः। ओम हरिवल्लभायै नमः। ओम अशोकायै नमः। ओम अमृतायै नमः। ओम दीप्तायै नमः। ओम लोकशोकविनाशिन्यै नमः। ओम धर्मनिलयायै नमः। ओम करुणायै नमः। ओम लोकमात्रे नमः। ओम पद्मप्रियायै नमः। ओम पद्महस्तायै नमः। ओम पद्माक्ष्यै नमः। ओम पद्मसुन्दर्यै नमः। ओम पद्मोद्भवायै नमः। ओम पद्ममुख्यै नमः। ओम पद्मनाभप्रियायै नमः। ओम रमायै नमः। ओम पद्ममालाधरायै नमः। ओम देव्यै नमः। ओम पद्मिन्यै नमः। ओम पद्मगन्धिन्यै नमः। ओम पुण्डगन्धायै नमः। ओम सुप्रसन्नायै नमः। ओम प्रसादाभिमुख्यै नमः। ओम प्रभायै नमः। ओम चन्द्रवदनायै नमः। ओम चन्द्रायै नमः। ओम चन्द्रसहोदर्यै नमः। ओम चतुर्भुजायै नमः। ओम चन्द्ररूपायै नमः। ओम इन्दिरायै नमः। ओम इन्दुशीतलायै नमः। ओम जनन्यै नमः। ओम पुष्ट्यै नमः। ओम शिवायै नमः। ओम शिवकर्यै नमः। ओम सत्यायै नमः। ओम विमलायै नमः। ओम विश्वजनन्यै नमः। ओम तुष्ट्यै नमः। ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः। ओम प्रीतिपुष्करिण्यै नमः। ओम शान्तायै नमः। ओम शुक्लमाल्याम्बरायै नमः। ओम श्रिये नमः। ओम भास्कर्यै नमः। ओम बिल्वनिलयायै नमः। ओम वरारोहायै नमः। ओम यशस्विन्यै नमः। वसुधरायै नमः। ओम उदारागायै नमः। ओम हरिण्यै नमः। ओम हेममालिन्यै नमः। ओम धनधानकर्यै नमः। ओम सिद्धायै नमः। ओम स्त्रैणसौम्यायै नमः। ओम सुप्रदायै नमः। ओम नृवेशमगतानन्दायै नमः। ओम वरलक्ष्म्यै नमः। ओम वसुप्रदायै नमः। ओम शुभायै नमः। ओम हिरण्यप्रकारायै नमः। ओम समुद्रतनयायै नमः। ओम जयायै नमः। ओम मंगलादेव्यै नमः। ओम विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः। ओम विष्णुपत्न्यै नमः। ओम प्रसन्नाक्षे नमः। ओम नारायणसमाश्रितायै नमः। ओम दारिद्र्यध्वंसिन्यै नमः। ओम देव्यै नमः। ओम सर्वोपद्रववारण्यै नमः। ओम नवदुर्गायै नमः। ओम महाकाल्यै नमः। ओम ब्रह्मा विष्णु शिवात्मिकायै नमः। ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः। ओम भुवनेश्वर्यै नमः। ओम प्रकृत्यै नमः। ओम विकृत्यै नमः। ओम विद्यायै नमः। ओम सर्वभूतहितप्रदायै नमः। ओम श्रद्धायै नमः। ओम विभूत्यै नमः। ओम सुरभ्यै नमः। ओम परमात्मिकायै नमः। ओम वाचे नमः। ओम पद्मलयायै नमः। ओम पद्मायै नमः। ओम शुचये नमः। ओम स्वाहायै नमः। ओम स्वधायै नमः। ओम सुधायै नमः। ओम धन्यायै नमः। ओम हिरण्मये नमः। ओम लक्ष्म्यै नमः। ओम नित्यपुष्टायै नमः। ओम विभावर्ये नमः। ओम आदित्यै नमः। ओम दित्यै नमः। ओम दीपायै नमः। ओम वसुधायै नमः। ओम वसुधारण्यै नमः। ओम कमलायै नमः। ओम कान्तायै नमः। ओम कामाक्ष्यै नमः। ओम क्षीरोदसंभवायै नमः। ओम अनुग्रहप्रदायै नमः। ओम बुद्धये नमः। ओम अनघायै नमः। ओम हरिवल्लभायै
वल्लभाय नमः ओम अशोकाय नमः ओम अमृताय नमः ओम दीप्ताय नमः ओम लोकशोकविनाशिन्ये नमः ओम धर्मनिलयाय नमः ओम करुणाय नमः ओम लोकमात्रे नमः ओम पद्मप्रियाय नमः ओम पद्महस्ताय नमः ओम पद्माक्षे नमः ओम पद्मसुन्दर्ये नमः ओम पद्मोद्भवाय नमः ओम पद्ममुख्ये नमः ओम पद्मनाभप्रियाय नमः ओम रमाय नमः ओम पद्ममालाधराय नमः ओम देव्यै नमः ओम पद्मिन्यै नमः ओम पद्मगन्धिन्यै नमः ओम पुण्डगन्धाय नमः ओम सुप्रसन्नाय नमः ओम प्रसादाभिमुख्ये नमः ओम प्रभायै नमः ओम चन्द्रवदनाय नमः ओम चन्द्राय नमः ओम चन्द्रसहोदर्ये नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम चन्द्ररूपाय नमः ओम इंदिराय नमः ओम इंदुशीतलाय नमः ओम आह्लादजनन्ये नमः ओम पुष्ट्यै नमः ओम शिवाय नमः ओम शिवकर्ये नमः ओम सत्याय नमः ओम विमलाय नमः ओम विश्वजनन्ये नमः ओम तुष्ट्यै नमः ओम दारिद्र्यनाशिन्ये नमः ओम प्रीतिपुष्करिण्ये नमः ओम शान्ताय नमः ओम शुक्लमाल्याम्बराय नमः ओम श्रिये नमः ओम भास्कर्ये नमः ओम बिल्वनिलयाय नमः ओम वरारोहाय नमः ओम यशस्विन्ये नमः वसुधराय नमः ओम उदारागाय नमः ओम हरिण्ये नमः ओम हेममालिन्ये नमः ओम धनधानकर्ये नमः ओम सिद्धाय नमः ओम स्त्रैणसौम्याय नमः ओम सुप्रदाय नमः ओम नृपेशमगतानन्दाय नमः ओम वरलक्ष्म्ये नमः ओम वसुप्रदाय नमः ओम शुभाय नमः ओम हिरण्यप्रकाराय नमः ओम समुद्रतनयाय नमः ओम जयाय नमः ओम मंगलादेव्यै नमः ओम विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः ओम विष्णुपत्न्ये नमः ओम प्रसन्नाक्षे नमः ओम नारायणसमाश्रिताय नमः ओम दारिद्र्यध्वंसिन्ये नमः ओम देव्यै नमः ओम सर्वोपद्रववारण्ये नमः ओम नवदुर्गाय नमः ओम महाकाल्ये नमः ओम ब्रह्मा विष्णु शिवात्मिकाय नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः ओम भुवनेश्वर्ये नमः।